नमस्कार, आप देख रहल बानी भोजपुरिया खबरें। बिहार झारखंड के ताजा खबर खातिर बनल रही लोगिन भोजपुरिया खबरें चैनल पर। जे अब तक लाइक सब्सक्राइब नहीं किए तो जल्दी से लाइक करें, सब्सक्राइब करें, शेयर करें। मुख्यमंत्री नीतीश कुमार कईनी श्री कृष्ण सिंह सेतु के उद्घाटन। बतावल जाता कि मुंगेर आ बेगूसराय के जोड़े वाला यह पुल के शिलान्यास तत्कालीन प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी जी कैले रही। 238 करोड़ के लागत से बनल रेल सह सड़क पुल के बने से बेगूसराय से मुंगेर के बीच के दूरी काफी कम हो गई। यह मार्ग पर यात्रा करे वाला लोगिन के समय के भी बचत हुई। पहले बेगूसराय आ मुंगेर की दूरी लगभग 50 किलोमीटर से अधिक बतावल जाता। अब पुल के बने से महज 11 किलोमीटर के दूरी यात्रियन के तय करे के पड़ी। पुल के बने से लोगन में अथाह खुशी भरल बा।